से जहयाती हजरा मुके खबर आ तो मौजन अनाज के बाद तो दिनी अचने सर तो फसायो तो सुठो न कयो सुठो हां मुदिने अनाज के बाद छा कंदे वनी बुधाए मुजन के आना मौजन के बुधाइंदुस मौजन के मता बुल्लो जाई हाल तो बुता दे टिंडो चला नी चढ़ने नबू कमदार पुरानो दौर खाई वे हाणी मुजन साईं तुंजे गालन ते इतबारी कोन कंदो हाणे सुठो अथई त अनाज जा पैसा भरे दे न त मुफ्त में टीप खाई विंदे मुंजी गाल ते केरे इतबार न कंदो छोड़ जने सा लाके तो टीप खाई वने न खाइंदो टीप कदे तो वारो असा जो भी इंदो न वो वे दिस जा जे गाने में सरिया पीड़ पिया न ई पीड़ दो सावे आ चवई तो अली कबूलदार थी जन्नत मुझे पुता दे टिंडो चढ़ियो न वो लांदी कोन है न त हाली ते चा त मु बा दुनिया चने सर आजाद थे जब मुझो चवण न कई तप ओए छा कंदे नबू कमदार मुजी सलाह मन वनी मुजन जा पैर पकड़ मुजन साईं दरिया दिल मानो अथई माफ करे छदींदई वजर चने सर के आजाद हम कराविंदो सही तुंजे घाटी सरिया डिठी जबर घाटी सरिया छा इतो को तू फने खान तो रही आई अरे यार हल ता शुक्र कर जो तूर खान को नि मुसागत तो जाई ना इया थे जे मथे सा कडी छडैया हां नबू कमदार वन्या थो मां तुंजे को कड़े दे कोन बिठवा दबाई थो तू अरे वजी तो वन्या थो हलो जी ससवी किया ही तू केंजी धी कमदार सुमर मुझी धी मुझी अम्मा न कमदार सुमर ये ससवी केंजी माइट्राणी ना है हिन ससवीअ त पुन्नू के भी पांजो कोन कयो मुखे मुनाफकत जे मिठड़े ज़हर में बुडल लफ्ज़न जी जरूरत ना है मुझो केर भी ना है मां केंजी भी ना आया ससवी रुगो सूरन जलाया ये न चो ससवी छा तू रत जे रिश्तन के मिटाए सगंदी छा तू पंजन का मुंह मोड़े सगंदी जे जो रत सफेद थी वयो जे न उन्हें के रिश्तन जी शुनास ना है रहंदी जे जा एहसास मरी वजन उनमें ख्वाहिश ना है रहंदी मां रत जे रिश्तन का सिवाई जिंदगी गुजारन सिखी वतिया मुखे केंजी भी जरूरत ना है सुमर बराबर असा तुझा गुनाहगार हैं असा के माफ कर मुझा बचा माफी तलाफी पहजन सा थींदिया कमदार मुझो वडेरी रेशम आई लोंग का सिवा को भी माइट ना है तू भी ना है मुखे गा कर न नींदे मंगलो का ना कुछ करे देखार सुबेदार ना कुछ करे ना सुबेदार मथो वञा चंद तुम जॉब तो मो जॉब कमदार न बना तू खुद को छो करी रहंदियूं तुंहिंजे पुत तां टुंडणियूं ॻाल्हायां थो हिनमहिल सुबेदार सिकंदर सां कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे शाबाश दादाश दादा चढ़ियूं टिंडणियूं तो कोन लहंदियूं हेलो हेलो सुबेदार सिकंदर रेस बंगुल खान पियो ॻाल्हायां हुकुम कयो बंगुल खान मां तव्हांजी कहिड़ी खिदमत करे सघां थो तव्हांखे त ख़बर हूंदी पैसो आहे त सभु कुझु आहे तोखे शायदि इहा ख़बर कान्हे का त चने सर खान कंहिंजो माण्हू आहे
रेस बंकुल खान जो माण्हू आहे पोइ बि तो हुन में हथ विधा लॻे थो तूं विसारे वेठो ही असांजी ताशत खे अख तां इहो छोड़ो लाहे छॾ त बंकुल खान जे माण्हू में तो हथ विझी वॾी ग़लती कई आहे वैसे चने सर है हमारा जो मानो और खुदा मुंह के का भी खबर ना है पोइ हाणे त ख़बर पइजी वई त चने सर बंकुल खान जो माण्हू आहे हथ कढी से हिमल मां चवां थो बंगुल खान इन जो मतलब तो मुजन जे अनाज के तोबा ॾियारी सुठो थियो जो तव्हां मूंखे ॿुधाए छॾियो तमामु जल्द ही सिकंदर सूबेदार तव्हांजे बंगले ते तव्हांखे गिरफ़्तार करण तोखे ख़बर आहे त तूं ॻाल्हाईं कंहिंसां थो रेस बंकुल खान सां थो ॻाल्हाईं पंहिंजी हद में रह हद पार न कर इहो अख तां छॾो लाहे छॾ मता भुल हुजई सुभाणे के सिज में जे तो चने सर खे आज़ाद न कयो त कसम खुदा जो वॾो गंद थींदी गंद बि गंद थींदी कन खोले ॿुधी छॾ सुभाणे जे सिज में चने सर खे आज़ाद न कई गंद थींदो छा कंदे ने तूं जेको गंद करणो अथई वञी कर वाह साईं वाह ए तॾहिं कमु थींदो मुंहिंजो साईं छा पिया सोचो वज़ीर कच्चे वारी सख़त के चई मूंखे हाशिम माराए ॾे पैसनि में तोरे छॾींदो साईं मुंहिंजो साईं तव्हांजो दुश्मन असांजो दुश्मन आहे मां हाशिम खे ॿुधाए छॾींदुसि त वज़ीर जो लोॾो कंध ते कोॾो बाबर साईं असां त तव्हांजे करे सिर तरी ते खयूं था वठूं तव्हांजी हिफ़ाज़त ख़ातिर दुश्मननि जे अखियुनि में अखियूं मिलाई वेठाऊं बाबर साईं हाशिम खे मारण जे लाइ तव्हां खां मां पैसा कोन वठंदुसि पर मां हाशिम खे ज़िंदा ॾिसणु नथो चाहियां के ॿुधाइण थो चाहियां त मुजनि जूं मौजूं छा हूंदियूं आहिनि बाबर साईं हाशिम ज़रूर मरंदो मरंदो पर मूंखे पैसा न खपनि माण्हू खपनि माण्हू अहिड़ा तोप जी जेके सुईअ मां बि न घुसनि केरु खपई तोखे केतिरा माण्हू खपनि हिकु ई माण्हू आहे मुंहिंजो साईं जेको हाशिम खे मारे सघे थो केरु आहे उहो जेको बहादुर जे घर में घिड़ियो हो चने सर हा मुंहिंजो साईं चने सर वज़ीर पर चने सर त मुंहिंजो दुश्मन आहे मुंहिंजो साईं चने सर ऐं नबू तव्हांजा दुश्मन न आहिनि बसि थोरो अवां खां रुठल आहिनि बाबल साईं जेकॾहिं तव्हां हिनखे परचाईंदव न त इहे ॿई कम जा माण्हू अथव बाबल साईं ग़लती इंसान खां थी वेंदी आहे इन्हनि खे तव्हां पाण वटि रखो त पोइ मुंहिंजे अनाज जो मुआवज़ो केरु ॾींदो मुंहिंजो न साईं मर्ज़ी जा मालिक आहियो मुंहिंजो न साईं अनाज जे मुआवज़े जे करे पंहिंजो सिर विञाईंदो जा तूं बि सही थो चई वज़ीर थोड़ा ॿुधो अथमि त इहो बंगुल ज़मीन लाइ छितो लॻो थो वठे हाशिम ॿुधो त मूं पा ॾिसूं ख़बर पई आहे त बंगुल वरी हमले लाइ वॾियूं तयारियूं पियो थो करे हाली ये गिदड़ टोलो ठायूं वतन पर हिन शींहं जो वार बि विंगो करे कोन सघंदा सोडा जॾहिं बि हिन शींहं हिकु गॾु गोड़ कई न त इहे गिदड़ ॻोल्हिया कोन लभंदा हाशिम असांखे होशियार हुजणु घुर्जे छो जो केॾी महिल बि वार करे था सघनि हाशिम रेस काबू खान खे बि हिन ॻाल्हि जो रुको आहे तो हो अचानक तव्हां ते हमलो करे को नुक़सान न पहुचाए सोडा असां बि चूड़ियूं पायूं कोन वेठाऊं जेकॾहिं आया त सही सलामत कोन वेंदा बाहूं करनि खां कपियल हूंदनि हाशिम तूं पंहिंजी जात सही पर एहतियात ज़रूरी आहे छो त हू अकेला न आहिनि सब दुश्मन गॾु आहिनि मोकल आहिनि मुजन खे बंगुल खे गुलज़ार खे चने सर खे मां बि ॾिसां त मुंहिंजो कहिड़ो अंगूठो था पटनि बेख़बर नबू कमदार कीअं अचण थियो आहे सूबेदार साहब बच्चे चने सर जे लाइ आयो हा अजायो पंध कयो अथई चने सर मुजन जो ॾोहो कयो आहे तूं मुजन ॾांहुं वञ मौजन नालो मुंहिंजे साम्हूं न वठो
उन नाल सां वठो न त मुंहिंजे पुट ते टिंडड़ी तूं चढ़ंदो आहे ऐं तव्हां वटि आयो आहियां। कमदार नबू तुंहिंजे पुट मुजनि जो नुक़सानु कयो आहे, तूं वञी मुजनि सां मुंहुं ॾे। तूं मुजनि सां इहे पैसा भरे ॾे, मां तुंहिंजे पुट खे आज़ादु थो कयां, न त जॾहिं सर चालान थींदी। सुबेदार साहब मुंहिंजो छोकिरो बेगुनाह आहे ऐं बेगुनाह जे लाइ आउं पैसा छो भरे ॾियां मुजनि जा? वधीक मर्ज़ी जो मालिक आहियां, मां कुझु नथो करे सघां। ओ बाबा सुबेदार साहब न कयो, ख़ुदा खे मने न कयो, मुंहिंजे बचड़े खे फसायो वियो आहे। कमदार नबू तुंहिंजूं इहे मिनतूं मुंहिंजे रूह खे नरम नथियूं करे सघनि, छो त मां अहसासनि खां वधीक पैसे खे अहमियत ॾींदो आहियां। इन करे त मां चवंदो आहियां पैसो आहे त सभु कुझु आहे। सुबेदार साहब तूं पैसा ॻाल्हाए, हींअर कमदार बंगलो खाने जो आहियां। नबू कमदार मां तोखे हिकिड़ी सलाह थो ॾियां, या त वञी मुजनि सां मुंहुं ॾे या त वरी बंगुल खे मूं ॾे मोकिल, तुंहिंजो कमु थी वेंदो। ठीकु आहे सुबेदार साहब, आउं हलां थो। अस्सलाम वालेकुम मुजन खान। वालेकुम सलाम। मुजन खान जी बादशाही जो ख़ैर सलामड़ो थियो, हाणे कलामड़ो थी वञे। अॼु ॿियो ॾींहुं थियो वा, मुंहिंजो वात बटियो पियो आ। चुप करे वे, बंद कर पंहिंजो वात, खणी जाड़ी न मुजन साईं हुकुम कयो, हणास पादर क्यास वात बंद न सजण न। मुजन खान खर्ची न जो त न जो, पर मूंखे ये दाबा न जो, मां अहिड़ो किन कंदो सांव जे म्युनिसिपल वारा गंद खणंदा आहिनि न, ईअं गंद तुंहिंजा हमरा खणंदा वतंदा। बस हाणे बस कम जी ॻाल्हि कर, ते चो आयो मुजन खान सूमर जी जेका सुहिणी छोकिरी आहे न, ओ रेशम जी बॾी ते अॼुकल्ह कम थी करई। ॿुधर मूंखे तूं वॾे कम जी शइ थो लॻी। बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह मुजन खान वॾो कम वारो माण्हू आहियां, पर मूंखे कंहिं सुञातो कोन्हे। मां त चवां थो मूंखे तव्हां नौकर करे रखो त मानी बि मूंखे ड्राउ ते मिलंदी ऐं तव्हांजा कम ईअं पिया थींदा जीअं थ्रेशर में गाह पियो कटिजे। पर मां तो ते यकीन की कयां तूं मुंहिंजो ख़ैर का आहीं। हाशिम जे हमले वारो तव्हांखे मूं ॿुधायो न। ठीकु आहे, अॼु खां तुंहिंजी पगार शुरू ऐं तूं मुंहिंजे लाइ कमु कंदे, ऐं अॼु खां जासूसी शुरू करे छॾ। मुंजन साईं हाणे ख़र्ची करायो त मां भला वञी कम सां लॻा, छो जो आऊं ऐं आछड़ो कबूतर केॾी महिल हिन कपर केॾी महिल हुन कपर गुटको। माना त तूं मुड़ंदे कोन। मुजन साईं अलाह तव्हांखे ख़ुशि कंदो, ख़र्च ॾिनी अथव, अॼु ॾींहुं खाणी तव्हांजे कम सां शुरू। चङो हाणे चङो कबूतर, हाणे हली था। महिरबानी मुजन साईं, कलामड़ो ॿुधो, छो जो कलाम खां सवा वरी मूंखे राति जो निंड नथी अचे। अॼु ॿियो ॾींहुं थियो वा, मुंहिंजो वात बटियो पियो आ। अॼु वियो थाने ते सूबेदार वटि, ॾाढियूं मिंटूं कयोमांसि कट, पर मुंहिंजी त हिकु बि न ॿुधाई न। असुल कुतो जवाब ॾेई छॾी। छा थो चवे इहो सूबेदार? छा हिन जो दिमाग़ ख़राब थी वियो? ख़बर कान्हेसि त बंगल खान जो माण्हू आहे। साईं चवे पियो त चने सॾो जो ॾोहारी अथई ऐं कुल छॾींदोमांसि। तव्हां कुझु कयो न? कमदार न, मां छा कयां? अरे हेॾे 2-3 रुपया हुनखे पासी आहे न। ओ बा इहा ॻाल्हि कईमांसि, पर जा बंगल खान था ॻाल्हाईंदुसि। ठीकु आहे ठीकु आहे, केॾी महिल टाइम कढी मां ॻाल्हाईंदोसांसि। ओ गुज़ारे ॿुधो अथमि त हाशिम खान बि हथियार खणी विया मुजनि सां वेहण। हली पाण में वड़ी ठांगा थियनि, दुआ कर त इन झेड़े में हाशिम मरी दुप थी वञे, खपी वञे। कमदार इन हाशिम वॾो गंद कोन कयो आहे, मूंखे त लॻे थो न हाणे वॾो गंद कयो। रज़ तूं छा मुजनि साथ न ॾींदे? असांजो छा वञे हिन मुजन खान? कहिड़ो मुजन खान मुंहिंजे चाचे जो पुटु आहे जो हली मां हुनजे पारां विढ़ा। छॾ बाबा, ॿिड़ी ख़तम थी वञनि, जान चुटे लहे इहो बुडंबर मुल्क तां। दुश्मन जो दुश्मन दोस्त हूंदो आहे। मोजन साईं कुझु चरियो थी हुजे
तुझो साथ न ॾिनई ऐं जो साथ ॾे हा न मोजन साईं त अॼु हाशिम इहा जुरत कोन करे हथियार खणी सिधो मोजन ते वियो आहे। मुंहिंजी सलाह वठो ॿुधार त तव्हां मोजन साथ ॾियो छो त कम शइ अथव वरी बि तव्हांखे कमु इहो मोजन ई कयो। मुजन त हाणे तुंहिंजो दुश्मन थी बीठो आहे। ॿुधार साईं आहे बराबरि दुश्मन इन करे मञनि मुराद आहे त मुड़ुस माण्हू आहे हलो तरी थी था अचूंसि। यार मूंखे अॻ ई मथे में सूर पियो आहे दर्स चाहां पिया हर भरो सां पराई बाह मेरी ट्रपो असांखे कहिड़ो लाचार भला जे एॾो ज़िद थो करी दर्स चाहां पियो त पोइ हलूं था बनीअ ते। दुनिया बहुत कपड़े दिया जने सर जी दुश्मनी ना जने सर जी चाल रंगन भलन जो कोई पता आए तू दोस्त भरजी ओए मूसा दुश्मनी कइया हां मूसा जने सर तू गाल के समझी छो न तो मां तुझो अज भी दोस्त हां ए खमीस मां हाथ कढ। अरे रे ओके केसन में फसाए अरे पाण वते तो असां घुमंदो अरे एड़ा दोस्त हूंदा हां जने सर मुते इतबार कर सूबेदार सिकंदर तोके शक में बधो असां त तोके उन जाड़े आजाद करान पिया चाहियूं पर उन जाड़े बहादुर तोते छितो थियल हो आई केमल तोके मारे विजिया। अरे एड़ा बहादुर मां खीसे में कड़ी गमाईंदो आ यो बहादुर मुके छा कदो हां जने सर तू बेफिक्र थी रह मां तोके आजाद करान जो बंदोबस्त करे छडियो आ ॾींहं ॿिनि में इंशाअल्लाह तू आजाद थी वेंदे। ठीक है ॾिसां तो त तू मुसा केतिरो सचो आई। बस जने सर घणा मेहणा न दे असां दोस्ती में कंध कपाण सिखियो आ पर कंध कढण न आहे सिखियो चङो जने सर मां हलां थो पर पंहिंजो ख्याल रखजां। ठीक आ वल भले आए ते मरी कोन विदुस अदी बसरा ते खबर यो तुवारो मुड़स यो बेगो वियो काडे यो जण बोड मां कौरो लुढ़ी आयो आ अदा वियो हुंदो होटलन ते बसियूं चटण यो केड़ो दफ्तर हलाइण वियो हुंदो अदी आऊं आया छड़ो कबूतर केनी मल हिन कपर केनी मल हुन कपर गुटको यो तुवारो मुड़स आए त अधड़ माणू बब मायूं सीड़ायो वेठो आ गाल छा है बसड़े अता जेको जंजो नसीब यो नबू कमदार पियो चए त तुंहिंजी भेण जेका बसरा आहे इहा ऐं मां ॿई पुराणे मांडल जायूं इहा ॻाल्हि छा आहे। कमदार नबू मो ठग इहो मूंखां पूरा 20 साल वॾो आहे इन्हे जे दौर जा जेके लोह हा उहे बि ॻरी विया हे अञा हले थो निर्गो पोया नबू कमदार ऐं तुंहिंजी अदी शादी थी वञे पोइ त वाह वाह थी वेंदी। चुप करे वे पीली ॾियाई नबूअ कमदार खे मां शादी शुदा आहियां हो मो ख़त्म जनाज़ो वाहे न्यास अब ये लाद खैर करे जो यो बेगो मरी पवे तो मुंजी शादी दिने बेबी सा पकी आ आई बेगो यो मरी विदो आई तुंजी शादी कमदार नबू सा थी विंदी। मुआ को हया शर्म अथई या न छो थो पियो बेगे के पिटे अल्लाह हुन के वडी हयाती दे मोदी अमड़ी गालड़ी कई अदा बस हाणे बस बदले में सूर खणी वियो उठा हिता पिसा का पति चपटी का खंड की चपटी अहि जो ढुक ठाहे पिया त मथे में सूर लगे बाकी हिन जी बड़ त हणी अभी मुझे ले जा ठायो अच जा या शायद मुआरी गाल न वणियस एक धक बशकार जना मुंजी शादी थी वनी हा ऐं मुंजो सजो खर्च नबू जी गिची में हुजी हा। बहादुर बचा मुखा तुझी हालत ॾिठी बर्दाश्त न थी थिए छो तो पंहिंजो पाण खे सदाऊं ॾे मामा मामा छा कर मां जॾहिं बि अकेलो थो वेहां त मूंखे ससुई जी यादूं
वकूल थी वञे। बहादुर बचा विसारे छॾ न ससुई खे हाणे उहा सुसी वापसि कान ईंदी। मामा मूंखे इन बाबति का बि सलाह न छो जो मां वटि को बि फ़ैसिलो करण जे क़ाबिल न आहियां। बहादुर बचा तुंहिंजी हालत ॾिसां थो त हीअ मुंहिंजी दिलि रत जा ॻोढ़ा थी ॻारे। मूं फ़ैसिलो कयो आहे त तुंहिंजी शादी कराए। मामा मोहब्बत जी हिकड़ी शादी थींदी आहे। बहादुर बचा जेकॾहिं ज़ाल भाॼोकर हुजे न त मुड़ुस ॿी शादी करे सघे थो। वाह मामा वाह वाह जो ख़ैर ख़्वाह थी लॻो आहे। तुंहिंजी इन्हनि ॻाल्हियुनि जे करे मुंहिंजे घर जी इहा हालत थी आहे। ख़बरदार मामा ख़बरदार जेकॾहिं आईंदा कॾहिं बि मुंहिंजी ससुईअ जे बारे हिकु लफ़्ज़ बि कुझु ॻाल्हायो अथई। बहादुर तोखे इहा ख़बर नाहे त हिन पूरे तर में शरीफ़ हिकिड़ो माइट आहियां पर हिनखे छाते कावड़ लॻी। कावड़ लॻसि त ख़ैर आहे हिनजी कावड़ मूंखे छा कंदी। टंडन जी आस से जहयाती